कांकेर जिला के। यूरिया खाद के लेम्स म पहली बार आए ले किसान मन के चेहरा म खुशी देखे ल मिलिस, लेकिन खाद कम मिले ले खुशी ह मायूसी म बदल गे। कांकेर जिला म खाद के कमी ल लेके आए दिन किसान मन परेशान होके धरना म रहय, नइ त चक्का जाम करय। आज किसान मन कांकेर जिला के हाटकर्रा गांव के लेम्स म खाद आए ले भारी खुश नजर आथे अउ खाद लिए बर किसान मन के भारी भीड़ घलो दिखत हे। गांव के किसान मन के कहना हे कि अतका दिन होगे खेत म लगे धान म अउ खाद नइ डाले ले अब तक धान के फसल ह मरने वाला रहिस अउ अभी खाद दिए हे, ओ भी प्रत्येक किसान ल दू बोरी देवत हे, तेमा का होही? ये तो ऊंट के मुंह म जीरा डाले कस होही। अइसन म तो एसो के बछर म धान के फसल ह पूरा नुकसान हो जाही, त करजा लिए हन तेला कइसे छूटबो? हमन तो सब्बो कति ले परेशानी म हवन, अइसे कहना हे किसान मन के। उहें, लेम्स प्रबंधक के कहना हे कि खाद कम होए ले हमन ह जम्मो किसान मन ल दो-दो बोरा खाद देवत हन, जेकर ले जम्मो किसान ल खाद मिल सकय। एकड़ का है भैया, अपने को दो बोरा दे रहे हैं 4 एकड़ में, तो 4 एकड़ में कहाँ से होगा? वो तो 1 एकड़ का, 1.5 एकड़ का होगा। आप लोग कितना एकड़ खेत है, आप लोग खेती जो करते हैं वो? 4 एकड़ है। 4 एकड़ है। तो कितना खाद डालते हैं यूरिया उसमें? उसमें हम लोग तीन बोरा डालते हैं। तीन बोरा, चार बोरा, पाँच बोरा, समय देख। दो बोरा दिया है। अभी दो बोरा दिए हैं। अब ये भी 3 महीना बाद मिल रहा है, 2-3 महीना बाद। जैसे खाद वाद नहीं मिलेगा तो फिर आपकी फसल क्या होगा? तो फसल क्या करेंगे भैया, कैसे करेंगे? कर्ज में रहेंगे। अभी अब ये साल आईजी यूरिया पहली बार मिलत हे, एक घांव पहली कोई कोई किसान ला मिलिस हे का कनी, और बाकी ज्यादा किसान नहीं मिले, अभी 10 परसेंट किसान ला मिले रहिस हे। हाँ। ये पहले बार आप लोग को दिया जा रहा है? हाँ, पहले बार देथे, ओहू में माने चवन्नी देथे। चवन्नी मतलब? हाँ, 10 बोरी में दू बोरी देहूँ कथे। अच्छा। हाँ। उससे आप लोग को क्या खेत में जो है वो जितना डालते हैं उतना हो पाएगा? भाई, जरूरत जैसे आदमी भूख लगे हे और भरपेट भोजन नहीं मिल के एक कन अतरे ले दे दी, जिहाँ 500 ग्राम खाना है, वहाँ 100 ग्राम लगता, का होही बताओ ना। दे रहे हैं। बहुत किल्लत है किसान लोग। बहुत किल्लत है यहाँ खाद। कितने गांव से यहाँ पर आते हैं? 16 गांव आते हैं। 16 गांव। तो इससे पहले और आए? एक गाड़ी आया था, 560 बोरा, 560 बोरा आया है। कितने किसानों को वितरण हुआ? तो लगभग आधा, 25 परसेंट किया। पूरते तक तो बांटेंगे, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा। जितना दो बोरा से किसानों का क्या होगा? हाँ, कुछ नहीं होगा होने के लिए। अब डीडी वीडी सब दे चुके हैं वहाँ गोदाम में, पांच गाड़ी थे, लेकिन आ ही नहीं रहे। रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।